तो सोफा मन रखाए हुए हे। और ये पास फोटो लगे हुए हे, हमर शादी में ना गिफ्ट मिले रहिस। वैसे आप मन ला यहाँ से तो पूरा दिखतेच हे, लेकिन वो अच्छा से दिखात हूँ आप मन ला। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग मैं हा छत में स्टार्ट करत हूँ। मैं अभी छत में हूँ, कपड़ा सुखोए बर आए रहे हूँ संगवारी हो, नहा चुके हूँ मैं हा। और अब थोड़ा देर में नाश्ता भी करहूँ। तो कपड़ा सुखोए ला आए रहे हूँ, तो बहुत दिन हो गए संगवारी हो, अभी अभी मोर ब्लॉग ही नहीं बन पाथे। तो आप मन ला भी बोर लगत होही, आप मन ला भी मोर ब्लॉग के इंतजार होही बहुत से संगवारी मन ला। तो मतलब बनाहूँ संगवारी हो, आज तो मैं बनात हूँ और अभी तो छत में ही हूँ। तो आप मन के मतलब आप मन पूछत रहे हो कि आप मन किराया के घर में रहिथो कि खुद के घर में रहिथो कहिके, तो ये हमर खुद के घर हरे संगवारी हो। भिलाई में हमर रहिथन अउ गाँव भी रहिथन, दोनों जगह रहिथन हमन हा। मतलब कुछ समय गाँव भी चल देथन जब कुछ काम नहीं रहे त। तो अभी तो मैं छत में हूँ, तो नीचे आके आप मन ला पूरा मतलब मैं घर दिखाहूँ, आज आप मन ला होम टूर करवाहूँ संगवारी हो। सिंपल से हमर छोटे से घर के होम टूर करवाहूँ, बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। अभी मतलब छत में चावल अउ गेहूं मन सुखा हे, तो चावल ला हमन हा मतलब चीला बनाथन ना, तेन अब्बड़ मिठाथे, तेकर सेती धो के सुखाए हन चावल ला, चीला बनाबो कहिके पिसा के ओला। अउ गेहूं भी सुखाए संगवारी हो। और अभी तो मैं छते में हूँ, जात हूँ नीचे, आप मन ला भी दिखाहूँ पूरा घर के ब्लॉग ला, अउ मैं का का करथों तेन ला भी आप मन जानना चाहत हो संगवारी हो कि मतलब मैं भिलाई में का करथों, काबर कि गाँव के डेली ब्लॉग ला तो आप मन देख ही चुके हो, डेली लाइफ ला, तो शहर के भी डेली लाइफ ला देखहू आप मन हा। वैसे मैं कुछ नहीं करों संगवारी हो, कुछ काम ही नहीं रहे ज़्यादा घर में, बस दिन भर ऐसी बोर होवत रहिथों। नीचे जात हूँ संगवारी हो। ये टावर हरे संगवारी हो, इसी एमा कुछ इतने सामान मन रहिथे। और अभी तो मैं हा नीचे जात हूँ फिलहाल, ये सीढ़िया से नीचे उतरत हूँ। संगवारी हो, मैं अभी चावल चढ़ात रहे हूँ, चावल ला धो चुके हूँ, दिखात हूँ आप मन ला। अरे सभी आ गए आज हमर घर। कैसे हो सब? सब कैसे हे संगवारी मन, सभी पूछत हे छत्तीसगढ़िया में बोल ना भाई, हमन छत्तीसगढ़िया ब्लॉग बनाथन तो हिंदी में बोलथस। सब मन कैसे हो संगवारी मन? मैं एकदम बने हूँ। हाँ, सर। और चाची शायद तक चावल चढ़ात होही अभी। चावल चढ़ात रहे हूँ संगवारी हो, सभी आ गए। का करे, का हरे सभी? ये चाची खेले के गुब्बारा वाले जो आथे ना, लइका मन मीठी के। रूही मन के हरे, मीठी रूही मन के। ते यहाँ खेलत हस कई बड़े झन हो गए हस तब बोले। अरे, मन बचपन हे चाची, का करन? हो, का करबे, मन बचपन हे। त सभी का चलत हे? और जिंदगी सही शॉर्ट चलत चाची। सही शॉर्ट चलत हे? हाँ। अउ का करबे? का सब्जी बनास ते? मैं हा तो बड़ी मुनगा बनाए हूँ, मुनगा बड़ी आलू। सोयाबीन की बड़ी? नहीं। हाँ, सोयाबीन की बड़ी खाए में मजा आथे। पपीता बड़ी बनाए हूँ संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला कैसने दिखा सब्जी तेला। संगवारी हो, चावल ला रख चुके हूँ, अब मैं हा चालू कर देत हूँ, काबर कि 12:30 हो चुके हे। 1 बजे सब खाना खाथे, 1 या 2 बजे, तब बनत ले खुद आधा घंटा लग जाथे, तेकर सेती पहिली ला रख दे रही हूँ, चालू भी कर दूँ संगवारी हो, नीचे करबे चालू हो जाथे, बंद कर देत हूँ। रोटी तो ऐसे खा चुके हैं नाश्ता में, अब चावल सब थोड़ा ही थोड़ा खाथे, ज़्यादा नहीं खाए। और सब्जी संगवारी हो दिखात हूँ आप मन ला, ये मुनगा बड़ी हरे, मस्त बड़े बड़े हे, पपीता बड़ी हरे संगवारी हो, ये देखो मस्त बड़े जन हे, पपीता बड़ी एकदम मिठाइस भी हे। आप मन ला रेसिपी नहीं दिखाए हो संगवारी हो, पपीता बड़ी कैसे बनाए हो तेला, ओला भी दिखाहूँ सब धीरे धीरे, आप मन देखत जाहू। अउ मुनगा बड़ी तो मजा आ जाथे खाए में, एकदम अच्छा लगथे। अउ आज मोला फाल भी लगाना है संगवारी हो साड़ी में, तो जात हूँ थोड़ा देर बाद फाल भी लगाहूँ। पहले थोड़ा आराम कर लेत हूँ, काबर कि सुबह से उठे हो ना तो नींद लगे धर लेथे, दोपहर में नहीं सोबे ना तो बने नहीं लगे संगवारी हो, तेकर सेती दोपहर में सोबे त ठीक लगथे, नहीं तो दोपहर में नहीं सोबे ना तो सिर वीर दर्द भी चालू हो जाथे। तो जात हूँ अब थोड़ा लेट जात हूँ, काबर कि चावल तो पक जाही आधा घंटा में, फिर उठ के खाना वाना खा के मस्त से फाल लगाहूँ आज। तो संगवारी हो, आप मन बहुत दिन से बोलत रहे हो कि घर ला दिखाओ करके, तो आज मैं आप मन ला हमर घर ला दिखात हूँ, हमर छोटे से घर ला संगवारी हो। जैसे भी अच्छा है हमर घर ह। तो ये देखो, ये हरे हॉल, ये सीढ़ी हरे, यहाँ से हमन ऊपर चढ़थन संगवारी हो। और हॉल ला भी अच्छा से दिखा देत हूँ। ये झूला एकर कारण बंधा है, काबर कि मीठी रूही मन झूलथे। और अभी टीवी चलत संगवारी हो, तो सोफा मन रखाए हुए हे। और ये पास फोटो लगे हुए हे, हमर शादी में ना गिफ्ट मिले रहिस हे फोटो हा। और ये पास सब मेडल मन रखाए हुए हे। और दिखात हूँ आप मन ला। और यहाँ से अब हमन अउ अंदर जाबो संगवारी हो। ये देखो, तो अब मैं अउ आगे आप मन ला दिखात हूँ। वैसे आप मन ला यहाँ से तो पूरा दिखतेच हे, लेकिन अउ अच्छा से दिखात हूँ आप मन ला। तो ये पास मुँह वगैरह धोत रहिथन हमन ह। और ये रूम, हमर घर तीन रूम हे संगवारी हो। ये रूम भगवान रूम हरे, ये देखो। और ये पास बाथरूम हे। और अंदर जाके दिखात हूँ आप मन ला। और किचन हे, ये किचन में सोफा रखाए हुए हे, थोड़ा मतलब बैठ बैठ के खाना बनात रहिथन। और फ्रिज भी रखाए हुए हे, फ्रिज के ऊपर कुछ कुछ सामान रखाए हुए हे। और टेलीफोन भी हे संगवारी हो, ये देखो। और ये साइड किचन, ये देखो, किचन ला दिखात हूँ आप मन ला। ये तो गैस हरे, किचन ला तो आप मन अच्छा तरीका से जानतेच हो संगवारी हो, हमेशा मैं किचन में ही वीडियो बनात हूँ। और एक्वागार्ड लगे हुए हे, अभी बटन ला बंद करे बर भूल गए हूँ, पूरा बंद कर देत हूँ। और बर्तन जली पूरा बर्तन मन रखाए हुए हे। और ये पास दो रूम हे, जैसे आप मन ला बता रहे हूँ कि तीन रूम हे हमर घर, तो एक रूम ला दिखा रहे हूँ। और दो रूम, ये रूम मतलब दीदी मन के हरे, मोर जेठानी मन के, और ये रूम हमर मन के हरे संगवारी हो। ये देखो, तो अब शाम हो चुके हे संगवारी हो, खाना बनाए के टाइम हो चुके हे, तो अब मैं ह खाना बनाहूँ। और आज मैं ह कुमड़ा सब्जी बनाहूँ संगवारी हो। बस संगवारी हो, आधा कुमड़ा वो दिन बनाए रहे हूँ, अब आधा ला भी बनाहूँ। जात हूँ बनाहूँ, टाइम तो हो चुके हे, 6 बजने वाला हे। तो संगवारी हो, कुमड़ा ह कट चुके हे, जल्दी से बनाहूँ एला। और गैस में कढ़ैया ला रख चुके हूँ और आटा ला भी निकाल चुके हूँ। आटा मतलब कि एमा थोड़ा सा नमक डालबे त ठीक लगथे मोला। सब चीज़ तैयारी करके रख चुके हूँ। अब जल्दी से बनाहूँ सब्जी ला। अउ मोला फाल भी लगाना हे संगवारी हो, तो जल्दी से काम ला निपटा के जल्दी से फाल लगाहूँ मैं हा। अब शाम होए के बाद मतलब खाना बनात हूँ, त रोटी बनात रहे हूँ संगवारी हो, रोटी अउ कुमड़ा सब्जी बनात रहे हूँ। रात में रोटी खाबे त बने लगथे, तेकर सेती रोटी बनात रहे हूँ, सेकत रहे हूँ रोटी ला। रोटी बनाए में टाइम भी लगथे संगवारी हो बहुत, कई ठो फूलथे, कई ठो नहीं फूले, अइसने तको हो जाथे कई बार तो। दूसरइया ल चालू करे, बहुत सारा बनाना रहिस हे रोटी। ए संगवारी हो, खाली रहे हूँ, खाली पीली, त सोचे हूँ बहुत दिन से साड़ी रखाए रहिस हे, त फाल लगा लेत हूँ कहिके, त ये देखो फाल लगात हूँ आज। अउ खाना तो बहुत टाइम से बन गे हे, सब 8:30 बजे के बाद ही खाथे। तो थोड़ा सा बस बचे हे, एक कनी बचे हे संगवारी हो, ज़्यादा तो नहीं बचे हे। पूरा लगा लूँ, फिर खाना पीना भी दूँ। अउ मोर दिन अइसने बीतथे संगवारी हो, ऐसी सिंपल से मोर डेली लाइफ हे। अउ तो आप मन ला मोर आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो मिलथन हमन अगला वीडियो में। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।